अथ श्री सदाशिवध्यानम्। ॐ डिं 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 कथडिम्बडिम्बडमरूपाणौ सदा यस्य वये पुं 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 कथसर्पजालहृदयं घं घं च घण्टारवम् वं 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 कथवं वं वहनं कारुण्यपुण्यपरम् भं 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 कथभं भं वनयनं ध्यायेत् शिवं शङ्करम् यावत् तोयधरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावत् चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरम् यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयताम् तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायते नित्यशः। यस्याग्रे द्राट द्राट टुट टुट ममलं टंट टं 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 तैलं तैलं तु तैलं कुकु कुकु कुं संखं खं सखं डं सं डुडं सं डुहि डुहि चकितं भूपकं भूयनालं ध्यायस्ते विप्रगाहे सवलति सवसः पातु वः चन्द्रचूड गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कृपालं सितं खट्वांग च सितं सितः च वृषभः कर्णे सिते कुण्डले गङ्गाफने सिता जटा पशुपते चन्द्रराशितो मूर्धनि सोमं सर्वसितो ददातु विभवं पापक्षयं सर्वदा।